Hello friends, handak chahi 2024 gi imoinu sithi laanna maram oiduna yamna chamna hingonda hojaba lai su hinjang na pi khara adum chamna kachare lai pareng lengna ba sanare ne hingonda gi hekchaba aduga hinjang na pi singche loina ma su na ba hekcharage khara di loina hojare aduna ibem pokna amuktang penbi duna लेबाक छे लान छे लोइसन बिदुना अमुक्तंग शांति लेबिरदी यामना फादौनी दो मयाम हिंजांगना पिसे लोइना हेकप लोइरगा फजाना सामथोगा मचुमचे फजाना कंगनले अदुगा लोइना म कंगनलगा रेडी तौरगे देगी जेंगफु करी करासु लोइना फेंगदोकपा चामथोकपा लोइ लोइरे कंगनदना दे हिंजांगना पिसे सु कंगनलगे हवाई मुबी हवाई ट्राक अदुम खरा लोइना पाले खरा हेकपदा अदुम यामथोखरे हवाई ट्राक खरा मे हेकचलगे गाजर सु अदुम चाउना तारमे गाजर से खरा मगा फुक्तले दो मरोई मपांग इबेम पोक्ति अखोइगे येलांग केंगोई फुनिन से याम पामजै हाय अदुना येलांग केंगोई फुनिन सु मयाम मा हापे जा हे पलोर बनिना चेंग से जेंगफु से पिक थना जोना हिजले दुगा लाइ सु खोरम थोअगे का थोअगे लोइना दुगा इबेम पोका जेंगफु गा सु लै परेंग छिबिरगे लोइना मग रेडी लोइरे दो मैरा से अममम तंकत पने अयुक के नुंदांग गे ngasiदी इबेम पोकी इमोइनु नुमितना मैरा तरेत कच्चरे अखोइगी उचांदो मचा मचा कक्थतपने दो हिंजांग नापी कबो हेबो खरा दुम कच्चरे सरेंग छे चही गुदिंग कतपने अदुना हंदकसु सरेंग मचा अमदि कच्चरे दो दुक थंग मैसे हेक जाकपा लोइबगा सरेंग छे सेमगा थोंगा छे मयाम जे खांग थंगले सरेंग थोंगनबा सदाव खरा हिजले थाव नंबना हावबने सरेंग थोंबसे थाव खरा नमना हैबियो चथावदो दो जिरा खरा ngौसले तेजपत्ता अनि मगा ngौसले हिंग सु खरा ngहोरगे थावदा दुगा हिंग मतुम यावबसे अखोइगी खबैना हाइफेतंग नमगाइबियो सुमाइना थाव ngौरिङैदा थाकपसे मनम याम नुंसिबने दुगा जिरा गा तेजपत्ता गा चे हाइफेत nganglap तौना हाइफेतंग ngौबिरो दुगा चनम कैनोसे तेलौ सेम ngौसलगे तेलौ असोइबजे दो चनमने सिंगने अखोइगी मरोई मराने सुगाइबसिंगजे अइना लोइना हापबने वीडियो दो मुत्तना लैरमे यावरमदरे दुगा मचल मरु मरांग असुबसे स्पून अनि मा हापचले अखोइगी सरेंग थोंबददि नपाकपिगी मरासे यावदबा सुयाम यादे मा यावद्रगदि हाउतमने दुना नपाकपि मरादो फजना थाखरबने अइना दुदगिदि नपाकपिगी मना नाकुपि मना खरा ngौसले सुमाइना मादी चनमगिदि याम कन्ना मरु ओइदे नपाकपिगी मरासिनि दु मरोइ से फजना मनम नुंसिना ngौरे दुना सरेंग असेमबजे हुजे हापचलगे सी याम फजना उतंग ओखाइरगा कोइगी मई से याम कन्ना लैखतपिगनु मीडियम दा थम्मगा मखुम खुमजलगा अखोइगी ओमगा कोइना ngौदोइने अखोइगे मिनिट 10 मु मखुम खुमगा हाइफेट ओटलगा ओमगा ngहा ngौबियो मिनिट 10 मुक लैरगदि मखुमसे हांगदोगा फजना ngौबा यारे दो इसिंग असाबदा अइना मोरोक से तिंगगा नखाइरबने दो मचल सुबा देगी जीरा पाउडर देगी मसला मचुचे स्पून अनि मा हापे दुगा ngari अरौबा खरासु हापे थुमजिसु हापसलगा फजना खोइगे नेखाइरगे अदोसी नखाइरगा फजना थमग्रगे दुगा ngौबसे मुक यांगगे खोइगे सुमाइना मखुम खुमगा ngha ngौरनी दुगा हुजिकी मसाजदा यावबा इसिंग महीसिंगदो लोइनमक ngौबा लोइगरगा मताइदा थाव खरा थोकपा हौरइसे थाव खरा थोकपा हौरे हवाई द्राक सु खरा हापचले दुना पुंगाय मुक फारे ngौरइसे दुना थाव सु दुम थोले अरै मुन्ना फजना ngौरबनी
ꯑꯗꯨꯒ ꯀꯥꯁꯃꯤꯔꯤ ꯆꯤꯂꯤ ꯄꯥꯎꯗꯔ ꯁ꯭ꯄꯨꯟ ꯑꯃ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯦ ꯃꯆꯨꯁꯨ ꯐꯖꯅꯕ ꯍꯥꯎꯁꯨ ꯍꯥꯎꯕꯅꯦ ꯑꯗꯨꯒ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯅꯦꯠꯈꯥꯏꯔꯕ ꯃꯣꯔꯣꯛ ꯃꯔꯨ ꯃꯔꯥꯡ ꯃꯌꯥꯝꯗꯣ ꯍꯩꯖꯤꯜꯂꯦ ꯏꯁꯤꯡꯁꯦ ꯈꯔ ꯇꯦꯡꯉꯒ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯁꯤꯗ ꯍꯥꯞꯄꯤꯕ ꯏꯁꯤꯡ ꯃꯌꯥꯝꯁꯦ ꯏꯁꯤꯡ ꯈꯔ ꯃꯍꯤ ꯈꯔ ꯌꯥꯎꯔꯤꯁꯦ ꯁꯤ ꯂꯣꯏꯅꯃꯛ ꯀꯪꯉꯒ ꯊꯥꯎ ꯊꯣꯛꯂꯛꯄꯗꯣ ꯑꯗꯨꯐꯥꯎ ꯉꯧꯗꯣꯏꯅꯦ ꯃꯅꯝ ꯅꯨꯡꯁꯤꯅꯕ ꯍꯩꯔꯤꯕꯣꯞ ꯈꯔ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯦ ꯑꯗꯨ ꯁꯤꯁꯨ ꯃꯅꯤꯡꯁꯦ ꯌꯥꯝ ꯀꯥꯁꯟꯒꯟꯕꯅꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯁꯔꯦꯡ ꯊꯣꯡꯕꯁꯦ ꯀꯩꯁꯨ ꯂꯨ ꯄꯣꯟꯇꯦꯗ ꯃꯥꯒꯤ ꯃꯇꯥꯡ ꯆꯥꯅ ꯆꯥꯅ ꯉꯧꯕꯤꯔꯒ ꯂꯣꯏꯔꯦ ꯊꯥꯎꯁꯦ ꯐꯖꯅ ꯊꯣꯛꯂꯛꯑꯦ ꯂꯣꯏꯔꯦ ꯃꯨꯜꯂꯦ ꯑꯗꯨꯅ ꯏꯁꯤꯡ ꯑꯁꯥꯕ ꯑꯣꯏꯅ ꯍꯥꯞꯄꯦ ꯃꯍꯤꯁꯦ ꯑꯗꯨ ꯃꯍꯤꯁꯦ ꯍꯥꯞꯄꯕꯅꯤꯅ ꯁꯤ ꯁꯧꯔꯤꯉꯩꯗ ꯁꯣꯛ ꯇꯧꯅꯕ ꯊꯥꯡꯒꯠꯂꯒꯦ ꯆꯊꯥꯎ ꯈꯔ ꯍꯩꯖꯤꯜꯂꯦ ꯖꯤꯔꯥ ꯈꯤꯇꯪ ꯑꯃ ꯉꯧꯁꯜꯂꯒꯦ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯅꯄꯥꯛꯄꯤꯒꯤ ꯃꯔꯥ ꯑꯁꯨꯕꯗꯣ ꯑꯗꯨ ꯈꯔ ꯑꯃꯒ ꯉꯧꯁꯜꯂꯒꯦ ꯉꯁꯥꯏ ꯊꯥꯎ ꯉꯧꯈ꯭ꯔꯒ ꯊꯝꯍꯧꯕꯅꯦ ꯑꯗꯨ ꯁꯤ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯉꯧꯔꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯅꯄꯥꯛꯄꯤ ꯅꯥꯀꯨꯞꯄꯤ ꯃꯅꯥ ꯑꯁꯣꯏꯕꯗꯣ ꯁꯤ ꯑꯃꯨꯛ ꯉꯧꯁꯜꯂꯒꯦ ꯅꯄꯥꯛꯄꯤꯁꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯄ꯭ꯔꯣꯛ ꯄ꯭ꯔꯣꯛ ꯌꯥꯝ ꯆꯣꯡꯊꯣꯛꯀꯟꯕꯅꯦ ꯊꯥꯎ ꯉꯧꯕꯗ ꯑꯗꯨꯅ ꯈꯨꯠꯅ ꯕꯦꯔꯤ ꯕꯦꯔꯤ ꯅꯈꯥꯏꯔꯒ ꯍꯥꯞꯄꯒꯗꯤ ꯆꯣꯡꯊꯣꯛꯇꯕꯅꯦ ꯑꯗꯨꯅ ꯆꯣꯡꯊꯣꯛꯇꯅꯕ ꯑꯩꯅ ꯃꯈꯨꯝꯗꯤ ꯈꯨꯝꯖꯤꯜꯂꯦ ꯉꯥꯛꯇꯪ ꯈꯨꯝꯖꯤꯜꯂꯒ ꯂꯧꯊꯣꯛꯑꯦ ꯁꯤ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯑꯃꯨꯛ ꯉꯧꯔꯦ ꯃꯔꯨ ꯃꯔꯥꯡ ꯈꯤꯇꯪ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯒꯦ ꯖꯤꯔꯥ ꯄꯥꯎꯗꯔ ꯈꯤꯇꯪ ꯑꯃꯒ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯒꯦ ꯑꯗꯨ ꯁꯤ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯉꯧꯔꯒꯦ ꯑꯗꯨ ꯃꯨꯜꯂꯛꯀꯗꯧꯔꯦ ꯃꯨꯜꯂꯛꯑꯦ ꯑꯗꯨꯅ ꯏꯟꯖꯥꯡꯁꯦ ꯑꯃꯨꯛ ꯌꯦꯡꯉꯒꯦ ꯏꯟꯖꯥꯡꯁꯤꯁꯨ ꯌꯥꯔꯛꯀꯗꯧꯔꯦ ꯃꯍꯤꯁꯤꯁꯨ ꯑꯗꯨꯝ ꯌꯥꯔꯛꯑꯅꯤ ꯏꯪꯉꯀꯥꯟꯗ ꯑꯗꯨꯝ ꯈꯔꯗꯤ ꯅꯪꯁꯤꯜꯂꯛꯄꯅꯦ ꯊꯣꯡꯉꯤꯉꯩꯗ ꯃꯍꯤ ꯂꯥꯡꯕ ꯃꯥꯟꯕꯩ ꯋꯥꯅꯤ ꯑꯗꯨꯅ ꯁꯣꯛ ꯇꯧꯁꯤꯜꯂꯒꯦ ꯍꯧꯖꯤꯛꯀꯤ ꯉꯧꯈꯤꯕꯗꯣ ꯑꯗꯣ ꯁꯔꯦꯡ ꯊꯣꯡꯕꯗ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯁꯣꯛ ꯇꯧꯕꯁꯤꯅ ꯃꯍꯥꯎ ꯍꯦꯟꯒꯠꯍꯟꯕꯅꯦ ꯑꯗꯣ ꯃꯌꯥꯝ ꯑꯩ ꯁꯔꯦꯡ ꯊꯣꯡꯕꯁꯤꯕꯨ ꯐꯖꯗ꯭ꯔꯕ꯭ꯔꯅꯦ ꯐꯖꯩ ꯐꯖꯗꯦ ꯀꯃꯦꯟ ꯄꯤꯕꯤꯔꯝꯃꯣ ꯑꯗꯣ ꯏꯕꯦꯟꯒꯤ ꯍꯥꯟꯅ ꯈꯥꯏꯗꯣꯛꯑꯒꯦ ꯉꯁꯤꯗꯤ ꯂꯥꯏ ꯅꯨꯃꯤꯠꯅꯤꯅ ꯇꯦꯁ ꯇꯧꯕꯁꯨ ꯌꯥꯗ꯭ꯔꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯆꯞ ꯆꯥꯅꯗꯤ ꯊꯥꯈ꯭ꯔꯕꯅꯦ ꯊꯨꯝ ꯃꯣꯔꯣꯛꯁꯤꯡꯁꯦ ꯂꯣꯏꯅ ꯑꯗꯣ ꯉꯁꯥꯏꯒꯤ ꯌꯦꯂꯥꯡ ꯀꯦꯡꯉꯣꯏ ꯏꯕꯦꯝꯄꯣꯛꯅ ꯄꯥꯝꯖꯕ ꯐꯨꯅꯤꯟ ꯃꯌꯥꯝꯗꯣ ꯏꯔꯣꯜꯂꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯣꯛꯂꯩ ꯌꯣꯡꯆꯥꯛ ꯂꯣꯏ ꯁꯨꯅ ꯑꯂꯨ ꯑꯉꯥꯡꯕ ꯑꯗꯨꯅ ꯍꯧꯖꯤꯛ ꯊꯣꯡꯕ ꯊꯥꯛꯄ ꯂꯣꯏꯅ ꯂꯣꯏꯔꯦ ꯏꯕꯦꯟꯗꯧꯗ ꯀꯠꯂꯁꯦ ꯃꯌꯥꯝ ꯑꯗꯣ ꯏꯕꯦꯟꯗꯧꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯩꯕꯥꯛꯁꯦ ꯏꯪꯅ ꯆꯤꯛꯅ ꯆꯥꯍꯣꯡ ꯉꯥꯍꯣꯡꯅ ꯄꯥꯟꯕ ꯄꯤꯕꯤꯔꯝꯃꯣ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯈꯨꯔꯨꯝꯃꯁꯦ ꯑꯗꯣ ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯒꯤ ꯆꯦꯅꯦꯜꯕꯨ ꯁꯞꯄꯣꯔꯠ ꯇꯧꯕꯤꯕ ꯑꯣꯏꯅ ꯁꯕꯁꯀ꯭ꯔꯥꯏꯕ ꯇꯧꯕꯤꯌꯣ ꯂꯥꯏꯛ ꯑꯦꯟ ꯁꯤꯌꯔ ꯇꯧꯕꯤꯔꯝꯃꯣ ꯑꯗꯨꯒ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯂꯣꯏꯕ ꯐꯥꯎꯕ ꯌꯦꯡꯕꯤꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯊꯦꯡꯛ ꯌꯨ ꯉꯁꯤꯒꯤꯗꯤ ꯁ꯭ꯋꯥꯏꯗ ꯂꯣꯏꯁꯤꯜꯂꯒꯦ ꯕꯥꯏ ꯕꯥꯏ